Hello, hello. Hello. Alankapuri पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वराशी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. हर घट मारे साईं बिराजे, खाली घट ना कोय, बलिहारी उस घट की रे, ज्या घट प्रगट होय, ज्या घट प्रगट होय. कोई चला गया कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तियारा अकेला, सब चला चली का खेला. तुका म्हणे एक, तुका म्हणे एक मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे. जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हा, चराचरेम वास करवाळा चैतन्य दिमाय शक्ती बंजारा समाजेरो कुलगुरु सेवालाल महाराज। दन रात एक करतानी समाजेन दिशा वताळो धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बा हरित क्रांती प्रणेता वसंतरावजी नाईक। कार्यक्रम निमित्त कैलासवासी पोमा सकाराम राठोड येनूर गोड जेवणेरो कार्यक्रम आणि वोर निमित्तेती भजनेरो कार्यक्रम, अन्नदान वेगो, हॅलो। आव नामदान। ओरे सर्व साधू संत के लागे, कुण रेगो करनाथ रेवाळ छा, एके लारी एक सारी वेन जायवाळ छा। कोई कोनी रेयो आणि कोई रेवाळो सुद्धा छेई। हा, रेवाळो सुद्धा छेई, जायवाळ मात्र हा, हा। सारी छा। फक्त कोई आज, कोई सवार। कोई सवार। वा रे वा। कोई सालेन, कोई 10 सालेन, कोई हा, जायवाळ महाराज। मिनान, कोई दी मिना, पण जायवाळोच मात्र। नक्कीच। ओर सर्व बापदादा के लागे, मन चितच न काळ हसच। मन 4-4 सालेर हिशोब करच, 8-8 सालेर हिशोब करच, 10-10 सालेर हिशोब लगावच। वा रे वा। आंगेर साल छोरार वाया करूचू, ओर आंगेर साल हा, हा। शेजारेम खेत वकरोच वु लेलूचू, ओर आंगेर साल गंगाखेडेम घर बांधलूचू। 10-10 सालेर हिशोब करच, पण काळ कच की बेटा तू मोटरसायकले बेसन फक्त रोडे पर आजो। हा। तार कार्यक्रम सेट करो हे सारी। वा रे वा। ईज खेळ छ आपणे मनेरो कारभारात। काही चालेनी, मन चितच न काळ हसच। हसच करतानी। हा। सगुणा। ए बापेरी। अर्जी हमारी न मरजी तारी हो। ए बापेरी। सारू सेवा भाया बोलतो गो आणि मर्यामा वरो काम काम किदी महाराज। करती गी। हा। सेवा भाया, तार जर कृपा वेगी तो मुको। मुको भजन बोलच। आंधळो। आंधळो पोती वाचलं। अन लंगडो। लंगडो पहाड चढ जा। पण तार कृपा वेगी। तार कृपा लागच। तार कृपार हा, हा। पात्र ऊ लागच। वा रे बाबा। हा, जना वात। वात बणच महाराज। बणच, नाही तर आचो भलो छेनी। हा, आचो भलो केन काही मळोच। सोनेन तम आज लेलो। हा, 2026 माई। कते ती ला सोनो? सोनो लेर हिम्मत छ के महाराज, आटा गायन करो। मग हिसो फक्त अंदाज करो छु। आजेर तम सोनो लेलो 2026 रे माई। बेर। अन आजेर सोनो 2050 में वेचन ले जाय। हा। कोर किये काही 2026 मेर वो टाइमेर भाव लगाऊच करन? कोनी, कोनी। सोनेर भाव महाराज जे चालूच वो टाइमेन 50 में जे भाव चालू रे, वो भाव सोनेन लागे। लागे। कहा तो वो हा, हा। सोनोच ये जीवनेरे माई। तमेन किंमत आतेशी वो मला तो जे आज बी वेत्ती, कालेन बी वेत्ती, सवार बी रेवाळ। सेवा भाया, एक बी तांडो असो छे धरतीर पुटे की जत वर मंदिर कोनी विय, क वर नामेर लगी कोनी विय। ये आपणेर कर्तृत्वेम। हा, वर कर्तृत्वेम ताकद। कर्तृत्वेम ताकद लागच, वात बणच। बणच, बणच। वात? वात बणी। बणच। आता डेकोरेशनेन किंमत छ काई? छेई महाराज। तार सेती आवडतो हिरो कुणसो छ? मारो धर्मेंद्र। मरगो। हा, मरगो? मरगो। हिरोनी? श्रीदेवी रे। वही मरगी। पण तू का पस्तारोची? मरगी त मरगी। अरे मरी तो मरी, सदेर कोनी मरी बाळो। म्हणजे? दारू पिलेन टपेम पडन मरीच का झांगोळी रे। पण तोन तकलीफ कशेर छ? दारू पीन मरीच यार। आवडी स्टार हिरोनी दारू पीन मरी। बेन के? कती धर्मेंद्र मंदिर छ काई? धर्मेंद्र मंदिर कतीच छे महाराज। छेनी। पिक्चर घणो आचो निकळगो तो चार वणा देखे मनक्या। देखलच मनक्या, शोले बगा वणा देखली रे। पाच वणा देखे, पण मंदिर बांधिये काई? मंदिर कोनी बंधाय। पण हातेर माई झाडू लेतानी झाडेर काम किदो गाडगे बाबा। किदो महाराज। ओर नामेती विद्यापीठ छ। विद्यापीठ। हा। सेवा भाया कई गोरमाटीन सोबत लेतानी लदणी लादो, समाजेम कु रेर छ ऊ शिकाय, भाईपणाम कु रेर छ। हा, ऊ शिकाय। ऊ शिकाय। सेवा भायार नामेती जाग जाग। जाग जाग मंदिर। नाईक साहेब समाजे सारू जीवन अर्पण किदो। किदो। ओर नामेती चौके चौके पुतळा लागे, कर्मेर किंमत छ, मनक्या जीवनेर किंमत। किंमत छ, फक्त योग्य दिशाती जायचे। करता। अरे वाजो रे वाजो, वाजो रे वाजो, ऐ नगारा, आजो हीरा, अब दाटो दाटो आजो, भगतेन तार लेजो, अब दाटो दाटो आजो, भगतेन तार लेजो। हे वाजो रे वाजो, वाजो रे वाजो, ऐ नगारा, आजो हीरा, अब दाटो दाटो आजो, भगतेन तार लेजो, अब दाटो दाटो आजो, भगतेन तार लेजो। तलवार लेन माती लढणू वेनी। नऊ मण जेर मन पचायेर छेनी। हे मनक्या नाही जागेरी बुद्धि मन धनी, एक वणा चलगे होटो आणू वेनी। केन हाक देनो, भगतेन तार लेजो, अब दाटो दाटो आजो, भगतेन तार लेजो। अरे वाजो, वाजो, वाजो रे वाजो, ऐ नगारा, आजो हीरा, अब दाटो दाटो आजो, भगतेन तार लेजो। चाल। अब दाटो दाटो आजो, चाल। भगतेन तार लेजो। हा, वाजो रे वाजो, ई नगारा, वा, वा। आजो हीरा, वा। अब दाटो दाटो आजो। भगतेन तार लेजो। हा, नऊ मण जेर मन पचायेर छेनी। अरे बाबा। तलवार लेन माती लढणू वेनी। वा। मनक्या नाही जगेरी बुद्धि मन धनी। अरे वा। एक वणा चलगे होटो आणू वेनी। वा। मनक्यापणो तू देजो। भगतेन तार लेजो। मन पंढरपूर जाणू नाही होतो चालिय। वा। माती तार पोहरादेवी नाही आणू होतो चालिय। हा, हा। माती बालाजी नाही जाणू होतो चालिय। हा। पण मार याडी बापेन मन देव समजन आयेर बुद्धि दे द। वा रे वा। मार याडी बापेर माई मन देव देखेर। हा, बुद्धि द। भावना दे द। हावनी। मार भाईन मना। हा, हा। आचो देखेर। हा, बुद्धि। भावना दे। हीच तार कनती मागणी मागूचू। बाकी मांगा तरी काई? काई मांग्या? लाख कमाओ हीरे मोती। हा। मगर कफन को जेब नहीं होती। हा, माशियो शांत बेटो थोडेसे। जाय दे, उनून काही मत कर। आ? उनून वाटच मत जो, टेकडापच। परेर परत चल जाय। अब आता काई बोले रो, म केरो तू गचप बेसो फक्त बस। काही करे, आता लाडकी भेनच महाराज हो। काईच? मुख्यमंत्री भेनच। भेनच तर आपल्या कन भाई बी भकमच। काही कामेर भाईजी? काईची? अब आतान काई बोले रो रे? आतान काई महाराज, एकांदी कटगी वे गराळो मांड मेलीच बाई, तार बार आयच कोनी। काई करे आज, आज गराळो मांड, गराळो चालूच बाळा। कटई रीचो। अरे भकम कटगी, बाळूर याडी कटगी। येर याडी का कटी? येर याडी शाळेमध्ये खिचडी रांधच। ठीक कटी। उनून काही मालम छे की उचे वाळे ना कट नाके। बरोबर। राहुल बी कटगो। ऊ का? येर तांगटी OTPच कोनी आली। साहेब, OTP कर कर कटाळ गो, अन बारकला आज केरो। महाराज कला तांगटी OTPच कोनी आली। म को दुसर करलं। 1500 कसेन कमाई? दुसर कर। हा, कोणतो ना? जाय, कटगो त कटगो। नाही, कटगो महाराज, तूही कटगो। तूच कचरे कुछ। हा, मार बी आरे कोनी, मार घरेवाळी बी आरे कोनी। कसे नाही तार घरेवाळी? मार का, म का कटो? दुसर कोनी लाय काई? काई? अरे गाडी रे, फोर व्हीलर। पण फोर व्हीलर का कोनी लाय? ऊ कोनी तू डायरेक्ट दुसर कोनी लाय काई म्हणजे काई समजा? अरे फोर व्हीलर केरोच म काई घरेर बाई को काई? किंवा तांगटी लाय करन महाराज? कटगे त कटगे, काई हरकत छे। आपणेन ई केर छ। हा। मन फक्त मनक्यापणो द। बस, बस। मनक्यापणेर किंमत वेवी चाहते शिक। हा। देव बनणो मुश्किल छ भिया। कठीण, आचो कठीण। मनक्या बणेरो प्रयत्न करा, ई सेती मोठ वात छ। वा रे वा। ई सेती मोठ वात छ। ओर सारू केर छ की केते केते कैक लोक मरगे। मरगे महाराज। कैक केरेच। हा, महाराज लोक केजरेच महाराज। आबाली विठ्ठल बापू ऊच वात केरोच। समाजेन जे गरजेरी वात छ वो केकेन केकेन साधू संतई चलेगे, तम हम बी जायज वाळ छा। मरे वाळ, मरे वाळ। ओर सारू आपण के की कुण रेगो करनात रेवाळ छा, एके लारी एक सारी वेन। जाय वाळ छा। जायज वाळ छा, कोईच कोनी रो। कोईच कोनी रो। ओर सारू जतलग रेर छ, ओतलग आतेशिक थोडा किमतीवान जगेरो प्रयत्न करा। वा रे वा। ओतलग आता आपणो अस्तित्व मरेर बाद भी कायम कुरिये, ये वातेलार थोडसे लागेर करा, नाही तर काही आया वैसा गया राजा रंक फकीर, कितने सिंहासन छोड़ चले, पग पड़ी जंजीर। वा, वा, वा। कैक चलेगे मोठ मोठे बादशाह, तमार हमार काही ताकद छ हो? काई छे? ओर सारू थोडा दन आपण आचो आचो वागन वेताई जायज करतानी। हा, हा, थोडा दनेरी तारी जिंदगानी रे, थोडा दनेरी तारी जिंदगानी रे, बीत जाव जसो जाव पाणी रे, ओ पाणी रे, चले जाया सारी छोडतानी रे, हा, चले जाया सारी छोडतानी रे, हा, थोडा दनेरी तारी जिंदगानी रे, बीत जाव जसो जाव पाणी रे, ओ पाणी रे, चले जाया सारी छोडतानी रे, हा, चले जाया सारी छोडतानी रे। हा, पले पलेती बितरो जीवन। वाह, वाह। हा, जागे पछेनी तारो मन। बोल, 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 वाह, वाह। हा, मरे लगू मनक्या किदोर दन दन, बचे लगू मनक्या किदोर दन दन। हा, कोनी बोलो मीठी उतवाणी रे, दीवाणी रे। चले जाया सारी छोडतानी रे, चले जाया सारी छोडतानी रे। हा, थोडा दनेरी तारी जिंदगानी रे, बीत जाव जसो जाव पाणी रे, ई पाणी रे। चले जाया सारी छोडतानी रे, चले जाया सारी छोडतानी रे। ओर सारू केर छ की जतलग जीवेम जीव छ वतलग वातेर किंमत करो। किंमत करो महाराज। हा, ये फुलेर किंमत कतलग छ? हा। जतलग येर माई वास छ, जतलग येर माई गिलोपणो छ, जतलग येर माई टवटवीतपणो छ, वतलग किंमत छ। वरसोज मनक्यार जीवनेर भी। हा, वसोच छ महाराज। वतलगच किंमत छ। हा, वा। वतलगच। किंमत छ। किंमत छ। आज करोडेती कोनी लाखेती रुपया खर्च किदे नी, हा, तरी बापू होटो मळेवाळो छेनी, ई मात्र नक्की। हमार विठ्ठल महाराज भी केते की बाप चलो गो आयुष्य में बेटी झुरेवाळा, बेटा झुरेवाळो। आणि बाप बाप करते आयुष्य जायवाळो, पण बापेरो हात माते पर पडेवाळो छेनी। आणि बेटा ई शब्द आयवाळो छेनी। छेनी। करतानी केच की वनेर सुपुत्र श्री रुखमाजी पोमा राठोड, श्री आत्माराम पोमा राठोड, ये वनेर दी बेटा आणि दी बेटी, मीराबाई, गीताबाई, सीताबाई, हा। सीताबाई। मीराबाई आणि सीताबाई, ये सुद्धा एक प्रकारे अतिशय बाप बाप करतो आयुष्य चल जाय, पण बाप पुन्हा मळेवाळो छेनी। बापेर जरी जीव तुटिय, मनक्या प्रत्येक व्यक्ती आय जना केन वाटच, मनक्यार जरी एक मसालेर पुडी गंगाखेडेन जर किराणा भुलागी नी, तो घर आव जाय मनक्यान चार फोन करिय, भिया छी काई गंगाखेडे माई? हा, गंगाखेडे। हो, मारवाडी रोत मार मसालेर पुडी भुलागी लायस। 30 रुपयार पुडी छ। पण 30 फोन करच मनक्या। हा। मसालेर पुडी सारू आपणो जीव तुटच, पण मनक्या आवडा भलो राजगाडगा आते ती छोडन जावच, नात, पोत, बेटा, बोडी, बंगला, गाडी, खेती, वाडी, सारी छोडतानी जावच, इच्छार विरोधेम बात। मनक्यान जाणू वाटे नाही। हा। पण तरी जाणू छ। जाणू लागच, का तो वोर घरेरो कायदो छ। कार्यक्रम सारी वोर घरेरो छ। करतानी थोडसेक दनेर जिंदगी छ, चल जायवाळ छा। करतानी, हा, भिया स्वर्गेती आयो र संदेश, बलाणू आयो रामेरो। वा, वा। भिया स्वर्गेती आयो र संदेश, बलाणू आयो रामेरो। भिया स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणू आयो रामेरो। बलाणू आयो रामेरो। बलाणू आयो रामेरो, बलाणू आयो रामेरो, भिया स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणू आयो रामेरो। हा, 1 मिनिटेर सवलत देल, बेटाती बोले रे। 1 मिनिटेर सवलत देल, बेटाती बोले रे। ए बाई, बाई, तम आचे रीजो। बाई, बाई, तम आचे रीजो, मत रे दीजो भेद रे, बलाणू आयो रामेरो भिया। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणू आयो रामेरो। बलाणू आयो जना भगवानेन कोवे, भगवान, हा, मन 1 मिनिट the रे। The रे 1 मिनिट। भगवान पूछो, कसे सारू? कसेन जाओ? मन मार बेटाउती बोलन आय। बोले द। काई कीची बेटान? हा। 1 मिनिटेर सवलत दे द, बेटाती बोले द। अरे वा। बाई, बाई, तम आचे रीजो, मत रे दीजो भेद रे, वा, वा। बलाणू आयो रामेरो। बेटा, तम बाईपण आचे रीजो, मन तो बलाणू आवगो, म तो जारो छू, पण तम तमारो राजगाडगा आचे चला। ठीक चलाजो। वा, वा, वा। जना भगवान घाई लगाय, चाल, चाल, चाल। हा, टाइम लगो। जना वन बेटीर हरदा आवगो, जना भगवाने विनंती करू छू। हा। दूजे मिनिटेर सवलत दे द, बेटीती बोले द। अरे दूजे मिनिटेर सवलत दे द, बेटीती बोले द। हा, एक वळा मन सवलत दे द, बेटीती बोल आऊं। अरे एक वळा मन सवलत दे द, बेटीती बोल आऊं। अरे आय दवाळीरो सण बेटा, कोनी म दिसायूं ये, बलाणू आयो रामेरो भिया, स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणू आयो रामेरो। दूजे मिनिटेर सवलत द, म बेटीती बोल आऊं। अरे वा वा। आय दवाळीरो सण बेटा, कोनी म दिसायूं ये, बलाणू आयो रामेरो। बेटा, ये लारेर दवाळीन तो म वेतो, पण आंगेर जे दवाळी आय म दिकायवाळो छेनी। दिकाऊ कोनी। का तो बलाणू आयो रामेरो। रामेरो। मन बलाणू रामेरो आवगो। अरे वा। दुनियार माई घणे महत्वेर कॉलम छ याडी आणि बाप। बाप। Main column. Main column छ। कुणसी परिस्थितीर माईती औलादेर इच्छा पूर्ण करेर प्रयत्न करेवाळी याडी आणि बाप छ। ये जना जाव जना मनक्या सेती मोटो निराधारपणो आता महसूस करच। हा। और सर्व पुन्हा पुन्हा जीवन छेनी महाराज। छेनी करतानी। हो, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखवीना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओठामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र। वा, वा। न कळन आयवाळो पात्र म्हणजे बापेरो। बाप छ। आखिर में आसू छेनी, हावा। पण तरसेवाळो, हा, बाप। ऊ बाप छ। ओर सारू आयुष्य पुन्हा पुन्हा मळेनी महाराज। छेनी। हा, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ। सावधान। सावधान। ओर सारू पुन्हा पुन्हा वेळ वेळ मळेनी। मळेवाळ छेनी। एक वेळा मळीच कधीतरी साधला। हावा। हा, पुन्हा पुन्हा संधी मळे छेनी। कहा तो एक बापून आज बुलाणो आवगो। हा। सवार आपणेरो सुद्धा नंबर लागेवाळो। ओर सारू बाप दादा एक भजन बोलते ते। हा। आणो जाणो ई काळेरो चक्र, हा। दृष्टी काळेरी वेजाय वक्र। हा, आतू जातू काळ आय, हा। आणि वळ नजर फेरताणी चलो जाय। चलो जायवाळो छ। ओर सारू बलाणो आयो रामेरो। रामेरो। ओर बलाणो आयवाळो छ, बलाणो आयो रे भिया, बलाणो आयो छ रे यमेरो। वा, वा। तयारी करो रे बापू, हा, तयारी करो नी रे जायेरी परदेस। सदारो। हा, बलाणो छ, परदेशेर बलाणो छ, टळेवाळो छेनी। छेनी। ओर सारू केर छ की नोटीस आयेर आंगांग तयारी करा। साधला। ओर सारू प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। दुनियार माई प्रेम दा, प्रेम ला, आची वात सांभळेरो प्रयत्न करा, आची वात लेरो प्रयत्न करा। मरेस लग बी मारो मारो किदो मनक्या तो आयुष्य में काई छेनी। काई छेनी। एकांदी बाई ऊर नाकेमेर भुरिया गमा जाय तो तू आब। हा? एकांदीर नाकेमेर भुरिया गमा जाय किंवा गळेमेर नेकलेस गमा जाय तो। बोललो बस भजन तम। हा? गमाय तो बोललो भजन दोई महाराज तम। का? और दांगडू सुसे देईनी वोन। भुरिया गमाय कसेर भजन गिजन? हा, वो भुरिया धुंडे धुंडे मा आपणे भजनेर धिंगाणो लगावत वात खर्च। हा, कसे ना? पण कतलक छ भुरियार किंमत? भुरियार किंमत जताणी जीवेम जीव छ वत्ताणी। वोज माशीर जर जीव चलो गो तो नाकेमेर भुरियाई काढ लोक, हा। हातेमेर बी काढ, पगेमेर बी काढ, पण केनी कच काई काढो मत। कसेन काढे, मायरो चलगो नी जीवडा। ओर सारू केर छ की ये जीवनेर अतरी किंमत छ की एक लाल रे धरतीरो मोल वचन, ई जीव वो लालेर सुद्धा परलो छ। परलो छ, ई वो लालेर सुद्धा परलो ई जीव छ। ओर सारू केर छ की येन किंमत देरो प्रयत्न करा, नक्कीच आपणेन किंमत अतिशिक मळेवा। मळिय। करता बापू चल जायर बाद एक छोटोसो वो दी भेने सारू एक छोटोसो भजन बोलू छु। हा। बाप जायर नंतर, याडी जायर नंतर दुनियार में एक जनरल विषय छ की ओर सारू सारी काही जर कोई विय, हा। तो ओर भाईपणा ओर सारू, हा, हा। सारी काही छ, नक्कीच वो प्रेम आपण प्रत्येक व्यक्ती भेनेन दिया। वा रे वा। हा, करतानी, हा, हरद करच तारी वाट जोवच, हरद करच तारी वाट जोवच, वीरणिया तारी बेन रोवच, वीरा तारी बेन रोवच, वीरणिया तारी बेन रोवच, वीरा तारी बेन रोवच। हरद करच तारी वाट जोवच, वीरणिया तारी बेन रोवच। बेन तारी बेन रोवच। वा, वा। वीरणिया तारी बेन रोवच। वीरा। बोल, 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 बोल। ओ भूक लागी वीरा तोन बाटी म खराई। वाह। लागी रे तरस तोन पाणी म पराई। ए, वाह, वाह, वाह। लागी रे ठोकर तारे कन धाटी आई, दुःख हुओ तोन वीरा म खूब रोई। हा, दुःख तोन वाचायासु, दुःख तोन वाचायासु, मारो आवाज हिरण्या तारी बेन, वीरा तारी बेन, वीरा तारी बेन, वीरा तारी बेन। और सर्व केर छ की दुनिया में शेती पवित्र नातो छ भाई आणि भेनेर। भेनेरो। तो नक्कीच वो नातो एक प्रकारे जगायरो प्रयत्न करा। वा रे वा। पुन्हा पुन्हा आतेशी की आपणेन चूक दुरुस्त करे सर्व वेळ मळेनी महाराज। मळेवाळ छेनी, एक वणा मळो छ। और सर्व आपणे धर्मेन जागा, आपणे मनक्यार जीवनेर माई आयचा एक एक क्षण आता अनमोल किमतेर छ। वा रे वा। हा, और सर्व एक क्षण बी वाया गमाव मत। न जायचे आहे। खेळ एक प्रकारेरो हा, हा। थोडा दनेरो छ, आचे तराती रमताणी चल जावा। कठीण छ। हा। हा। और सर्व केर छ की पुन्हा पुन्हा वेळ मळेनी। मळेनी, मळेनी। मिठो बोलते चला, आचो वागते चला, आचो देखते चला। हो, अरे बाबा। ई फक्त मनक्यान कळो छ जीवनेर किंमत और सर्व किंमत करतानी आते ती चले जावा। चल जावा। हा, अतरा बोलतो हो, मार टाइम बी आतेशिक वेगो छ, आधेच घंटा टाइम छ रेट। हा, तो मार वेळ वेगी, मार वेवी सेवा स्वर्गीय बापूरे चरणी अर्पण करू छू आणि मारे सेवान म आतेशिक विराम दूचू। बोलता बोलता काही चूक वेगी, माफ करे अस प्रार्थना करू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।